खुश आमदीद। मैं मोहम्मद इमरान इस्तकबाल करता हूं आपका राजस्थान सरकार और वेदांता के CSR इनिशिएटिव ई कक्षा में, जिसके टेक्निकल पार्टनर हैं मिशन ज्ञान। आज की इस क्लास में मुताला करेंगे बच्चों हमारी दरसी किताब जान पहचान के सबक नंबर 1 का, जिसका उन्वान है हम्द। ये एक हम्द है जिसके मुसन्निफ हैं इस्माइल मेरेठी। इस्माइल मेरेठी ने इस हम्द को लिखी है। हम्द अल्लाह की तारीफ में बयान की गई नज़्म को कहते हैं, या वो नज़्म जो अल्लाह की तारीफ और तौसीफ बयान करे उसे हम्द कहते हैं। सबक हम्द को मैंने 3 हिस्सों में तकसीम किया है। पहले हिस्से के अंदर हम जो इसके शायर हैं मोहम्मद इस्माइल मेरेठी, इनके हवाले से बात करेंगे। दूसरे हिस्से के अंदर हम नज़्म का मुताला करेंगे और तीसरे हिस्से के अंदर हम सवाल जवाब की मशक करेंगे। तो हम शुरू करते हैं। नज़्म का पहला हिस्सा मौलाना मोहम्मद इस्माइल, और इस्माइल ही आप तखल्लुस करते थे। मोहम्मद इस्माइल नाम था, इस्माइल आप तखल्लुस करते थे, और मेरठ में रहने की वजह से, मेरठ से निस्बत की वजह से आपका नाम इस्माइल मेरेठी पड़ा और इस्माइल मेरेठी के नाम से ही आप मशहूर हुए। बच्चों, जब 1857 का गदर नाकामयाब हो गया था, जो पहली जंग आज़ादी की तहरीक थी 1857 में हिंदुस्तान की आवाम और हिंदुस्तानी फ़ौज ने शुरू की थी, जब अंग्रेज़ों ने उसको नाकामयाब कर दी, उसके बाद अदबी हलकों में भी अपनी इस्लाह के लिए, अपने दोबारा से अपने आप को बुलंद दर्जे पर ले जाने के लिए शुरुआत की गई और सर सैयद अहमद ख़ान ने अलीगढ़ तहरीक शुरू की। उस तहरीक के ज़रिए जो उर्दू अदब था हमारा उससे पहले, उसने हुस्न और इश्क की बातों से निकाल कर उस अदब को ऊंचे मेयार की तरफ लेकर जाया जा रहा था, अवाम के साथ जोड़ने की कोशिश की जा रही थी। तो उससे मुतालिक ही अदब तैयार किया जा रहा था, यानी कि अदब बराए ज़िंदगी किया जा रहा था। तो उस वक्त जब सर सैयद अहमद ख़ान ने दूसरे शोराओं से को तरगीब दिलाई, तो वो शोरा ने, उन शोराओं ने, दूसरे शोरा और अदीब जो थे उस वक्त, उन्होंने अदब बराए ज़िंदगी के ऊपर काम करना शुरू किया और ज़िंदगी से मुतालिक, अवाम से मुतालिक मौज़ूआत के ऊपर अपने तसनीफ़ें और तख्लीक़ें लिखना शुरू की। नज़्म लिखनी भी शुरू की और नस्र भी लिखना शुरू की। तो जब सर सैयद तहरीक से वाबस्ता हुए लोग या सर सैयद अहमद ख़ान से मुतासिर होके अदीबों ने नज़्में और नस्र तख्लीक़ करनी शुरू की, तो उनका रुझान सिर्फ बड़े लोगों की तरफ था। बड़े लोगों की तरबियत करने के लिए, बड़े लोगों को नस्र अदब के साथ जोड़ने के लिए नस्र तख्लीक़ की जा रही थी। बच्चों की तरफ किसी का ध्यान नहीं था। उस दौर के अंदर जब सब ही अदीब और शौरा बड़ों के लिए लिख रहे थे, उस वक्त इस्माइल मेरेठी सामने आए। मंजर आम पर आके इन्होंने बच्चों के लिए अपनी नज़में और बच्चों के लिए अपनी तख्लीक़ें करना शुरू की। इसीलिए इस्माइल मेरेठी को बच्चों का शायर भी कहा जाता है। आपने बच्चों के लिए बहुत उम्दा किस्म की नज़में लिखी, बहुत आला दर्जे की आपने नज़में लिखी हैं। आपने गज़लें भी लिखी थी और उन्हें फ़र्ज़ी नामों से शाये भी करवाया, लेकिन आपका जो असल मैदान है वो नज़्म का ही रहा है। आपने बच्चों के लिए नज़में लिखी, लेकिन सिर्फ बच्चों तक ही आप महदूद नहीं हैं। आपकी नज़में बड़ों के अंदर भी उतनी ही मकबूल और मशहूर हैं और उतनी ही अहमियत रखती हैं कि जितनी दूसरे शोरा की नज़में रखती हैं। तो आज हम इस बच्चों के शायर के बारे में मुताला करेंगे, आपकी ज़िंदगी के हवाले से मुख्तसर मालूमात हासिल करेंगे और कुछ कलाम भी, आपकी तर्ज तहरीर भी हम यहाँ पर देखेंगे सबक के अंदर। देखिए आप, मोहम्मद इस्माइल की पैदाइश मेरठ में हुई थी और उन्हें बचपन से पढ़ने लिखने का शौक़ था। मोहम्मद इस्माइल आपका नाम था और इस्माइल आप तखल्लुस करते थे। तखल्लुस शायर शायरी के लिए या शायरी में इस्तेमाल करने के लिए अपने नाम से जुदा एक और नाम रखता है। वो नाम वो शायरी में जा बजा इस्तेमाल करता है। इस्तेमाल किस तरह से करता है, जब वो आगे हमारा नज़्म का हिस्सा आएगा मैं उसके अंदर बताऊंगा आपको। तो वो जो दूसरा नाम वो रखता है अपने नाम के साथ, वो उसका तखल्लुस कहलाता है। तो मोहम्मद इस्माइल आपका नाम था और इस्माइल ही आप तखल्लुस इख्तियार करते थे, तखल्लुस इस्तेमाल करते थे। आपको बचपन से ही पढ़ने लिखने का शौक़ था। अपने शौक़ और मेहनत से उन्होंने बड़ी तरक्की की। कम उम्र में मुलाजिम हो गए, इल्म और अदब की दुनिया में नाम पैदा किया। ज़हीन थे आप, समझदार थे,
کم عمر کے اندر ہی آپ نے اعلیٰ تعلیم حاصل کی اور ملازمت بھی اختیار کر لی، اور درس و تدریس کے معلمی کے کام کے اندر بھی آپ نے اسی کام کو اپنا معاش کا ذریعہ بنایا۔ اردو اور فارسی کے استاد کی حیثیت سے انہوں نے بچوں کی نفسیات، ذوق و شوق، دلچسپی، پسند اور ناپسند کا جائزہ لیا۔ اردو کے استاد تھے تو اب انہوں نے بچوں کی نفسیات کا جائزہ لینا شروع کیا کہ بچوں کی تربیت کس طرح سے کی جا سکتی ہے، کیا چیز بچوں کو اچھی لگتی ہے، کس چیز سے بچے پڑھنے سے بھاگتے ہیں، دور بھاگتے ہیں، کس چیز کے ذریعے، کس طرح کی نظموں کے ذریعے ہم بچوں کو معیار اونچے کر سکتے ہیں، عمدہ معیار بچوں کے کر سکتے ہیں۔ تو اس کے حساب سے، بچوں کی شاعری کے حساب سے ہی آپ نے بچوں کا جائزہ لیا، نفسیات کا جائزہ لیا اور اسی حساب سے اپنی تخلیقیں کی۔ انہی تجربات کی مدد سے انہوں نے بچوں کے لیے نظمیں لکھی اور اردو کی درسی کتابیں تیار کی، کیونکہ درسی کتابیں جو نصابی کتابیں پڑھائی جاتی ہیں مدرسہ وغیرہ میں تعلیم کے لیے، بچوں کے لیے، وہ کتابیں آپ نے تیار کی۔ تو میں نے آپ کو بتایا تھا ابھی کہ سر سید احمد خان کی تحریک سے جو وابستہ لوگ تھے وہ سب بڑوں کے لیے لکھ رہے تھے، بچوں کے لیے کسی کا دھیان نہیں تھا۔ اور جو بچوں کی تدریس کے لیے پہلے سے جو ادب تھا، پہلے سے جو اردو ادب کی کتابیں تھیں، وہ کون سی تھی؟ وہ پرانے اساتذہ کی تیار کی ہوئی ترجمے تھے، مشکل الفاظ میں لکھی ہوئی کتابیں تھیں، اور بچوں کی نفسیات کے مطابق وہ کتابیں نہیں تھیں۔ تو اسماعیل میرٹھی نے بچوں کا نفسیات کا جائزہ لیا اور نفسیات کے مطابق ہی آپ نے درس و تدریس کی کتابیں تیار کیں۔ یہ کتابیں ہر زمانے میں مقبول ہوئیں اور آج بھی شوق سے پڑھی جاتی ہیں۔ جو ان کی نظمیں ہیں، جو ان کی تخلیقات ہیں، ان کو آج بھی اسی زمانے کی طرح استعمال کیا جاتا ہے۔ تو آگے آتے ہیں، اسماعیل میرٹھی نے ان کتابوں میں آسان اور سلیس زبان استعمال کی ہے۔ سلیس بالکل سادہ، اتنی سادہ، سلیس کہتے ہیں اتنی سادہ زبان کو کہ جس کو بولتے وقت زبان بھی ٹیڑھی نہ ہو، اس زبان کو سلیس زبان کہتے ہیں۔ تو آپ نے بالکل آسان بچوں کی زبان کے اندر، سلیس زبان کے اندر اپنی کتابیں تیار کی۔ بچوں کے مزاج اور ان کی ذہنی ضرورتوں کا خاص خیال رکھا ہے۔ ان کتابوں کی اہمیت اور ضرورت آج بھی مسلم ہے۔ چھوٹی چھوٹی باتوں سے بڑے بڑے نتائج پیدا کرنا اسماعیل میرٹھی کا خاص انداز ہے۔ بلا شبہ وہ آج بھی بچوں کے سب سے پسندیدہ اور اہم ادیب ہیں۔ جو ہم شاعروں کے بارے میں بات کیے جائیں، فہرست تیار کی جائے، تو اس میں کوئی شک نہیں ہے، شبہ نہیں ہے کہ اسماعیل میرٹھی بچوں کی درس و تدریس میں یا بچوں کی پسندیدہ شاعری کے اندر ایک بڑا مقام رکھتے ہیں۔ تو بچوں، یہ تھی اسماعیل میرٹھی کے حوالے سے مختصر معلومات جو ہماری درسی کتاب میں دی گئی ہے۔ بچوں کے شاعری کہلاتے ہیں اور بچوں کے لیے ہی انہوں نے خاص طور سے نظمیں اپنی تیار کی ہیں، اور جو ان کی نظمیں ہیں وہ آج تک، ابھی ہم بھی ہمارے اس سبق کے اندر اسماعیل میرٹھی کی نظم کا مطالعہ کرنے والے ہیں۔ تو درس و تدریس کے لیے آپ کی نظموں کا استعمال ابھی بھی اتنے دور گزر جانے کے بعد بھی، اتنا وقت گزر جانے کے بعد بھی کیا جاتا ہے۔ تو یہاں پر بچوں یہ ختم ہو گیا ہے حصہ، پہلا حصہ۔ اسی کے ساتھ میں آپ سے الوداع چاہوں گا۔ پڑھتے رہیے، خوش رہیے، الوداع۔